जिनेंद्र वेवण सा। अरे, वेवे जी आया, मोकल सर विमल जी। कीकर सा वेवण सा, ठीक है? ठीक है। अरे, हमें घूमटा काढणा काढा दे हमें। घूमटा रिवाज खत्म रहा हुआ है। हाँ, थारा तो मोरे पे हैंग अपडेट आवे। अच्छा। हाँ, ये नहीं कि मैं वेवण जी मोबाइल हलावे कोनी। हाँ। हैंग ध्यान राखूं। अच्छा। कदी सुशील बा भेजे, कदी मुकेश बा भेजे, कदी वो नितिन बा भेजे, हैंग फोटो आपो करे। गौशाला में थारे हर रविवार कार्यक्रम वे, तो बस वही फोटो आवे। बढ़िया सेवा रो काम करी रहा हो, थारो पूरो ग्रुप आप जोरदार है। और बहुत सीवन सी मलोनी तो नॉन चमकारियो। मार भक्ति हुई, मूं तो हैंग लाइव देखी भक्ति। अच्छा। जोरदार कार्यक्रम, अतरी मजा आयो भीड़, क्या भक्ति में? अरे, माऊ तो आई जियो कोनी, कियो घणी मार बहन का आओ रा, आओ रा, पण माऊ आई जियो कोनी, पण कार्यक्रम जोरदार रियो। बस आपरो आशीर्वाद है ना। खूब, बहुत धार्मिक कार्यक्रम करी आओ, अने खूब नाम रोशन करो। और सीवन सी मलोनी रो बढ़िया बढ़िया और ग्रुप ही जोरदार है भाई, झूठी बात नहीं है। समाज री सब रो हमर प्यार है ने बस आशीर्वाद देखो, बढ़िया बढ़िया काम री कोशिश करा रिया हो। हाँ। बीजो में वेवण सा ऊपर 28 तारीख ने रविवार दिन। हाँ। सच्चा माता रो पैदल यात्रा संघ रो आयोजन जैन मंडल करे रियो है। ठीक है। शंभुनाथ जैन मंदिर भटार थी। हाँ। माताजी री आरती वेला, ठीक 7 बजे आरती करन आपी 7:30 बजे निकल जावला वटू। रस्ता में ढोल नगाड़ा नाचता घूमता ऊपर माताजी रे मंदिर जाणो है। और पूरा आयोजक रा लाभार्थी ऊपर अशोक जी सिरसीमाल। अरे मूसे वाला। हाँ, केले। फोन आयो तो काले मारे। अच्छा, हाँ। वे आपा लाभार्थी परिवार है। हाँ। ने बीजो सिटलेट सच्चा माता मंदिर है, बारे गोडा वोडा दुखता है तो ना, गोडा मारे घणी दुखे, लाई मिटला जी लुकट मने घणी के। हाँ। के माजी मारे गोल्डन युवा वॉकिंग ग्रुप में आओ, देखो, वॉकिंग बीजी करो, हैंग हैंग दे जे वेवे जी जे। प्रकाश जी बालर जावे, नरपत जी बालर जावे, महेंद्र जी गोंदी मुद्दा जावे, सोन जी गुल्लेचा जावे, महावीर जी सोपड़ा जावे, हैंग भाई से जान पहचान। पण माऊ जम गोडा दुखे वेवे जी कटी जाई छे। वे तो मोती जुड़ियोड़ो ही जे, हाँ। तो पूरा आशीर्वाद वे तो हैंग आवाला ही जे। मिटलाल जी ने कही जरो घणो घणो थारो ग्रुप हैंग आवे पाछे। अरे वे तो हैंग आवाला तैयार है, वे तो हैंग आवणो ही जे। हाँ। मारो वो प्रोग्राम है तो वे तो वणो उपस्थिति पहला रहे। पण हम के वण तो थोने आवणो है। देखो भाई सर, ने ऊपर सच्चा माता मंदिर है, बारी जो ऊपर गाड़ी व्यवस्था की है, तेरापंथ भवन में हालनो है। ठीक, ठीक। बट मारी भव्य भव्य आरती है। ने गौतम मारी प्रसादी रो आयोजन वटी तेरापंथ भवन ही राख्यो है। हाँ। तो पधारनो है, सपरिवार पधारनो आपने। काले फोटो भेजे सुशील के भाई, वो तीर्थ वंदना कार्यक्रम के मारे अणमें तो मने लेगो थे कमू कम। मने इयो नहीं धके वहां सीट देनी पड़ी। मूं हर जगह संघ में सूकूं पड़ी। मने मारे अणमें जाणो पड़ी। मने भावना पूरी राखो, हमके पूरी लेगो तने मैं। है कटे कार्यक्रम, कटे कटे लेगो? अरे वन्ने बात से तोने तेरापंथ भवन आवणो पड़ी। 28 तारीख ने है कि अपनो वीडियो विमोचन वेला। हाँ। संघ कटू कटे जाए, कीकर जाए, पूरी आपने वन्ने सूचना वटे मळेला। ठीक है। तो पहला तो आपने वटे आवणो पड़ीला। हाँ, भाई, आओ ना, मारे संघ में मारी टिकट ले ने हमें ते घोड़ा वोड़ा मत टेंशन मत करजो, मारी मारे ले रे, हैंग रेडी रेट हो जाएगा। ना, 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 आओ, पक्का। पूरो रास्ता में तोने पैदल हालनो मारो, बिल्कुल, बिल्कुल। हमें मूं आई री, थारो निमंत्रण स्वीकार कीधो रो, ससिया माता पैदल यात्रा संघ में मूं आऊं पक्की। अन मने संघ वाले मारो काम थे, मैं ये नहीं पाछो केन अरे, पक्को थोने तो पक्का लेन जाऊं मैं। हाँ, ठीक है। भावना पूरी राखो। मैं खाणो अटी लेणो। ना, खाणो तो मैं से घणी अरे, नहीं, नहीं, मारे बीजी मूं काई बात नहीं हुणी चाहूं। चार रिया है, मारे बीजी कोई बात नहीं हुणी चाहूं। मारे खाणो लेणी। अरे, काम पड़ियो खाणो बनाई जरो। हाँ। काम पड़ियो है, कौन सा जी दिन रिया चार, पत्रिका वांटनी है घणी। काम हालता रही है तो मारे प्रताप है काम अपना तो बाकी मारी मेरे ला रे हैं, काम बढ़िया बढ़िया है। हमें आपने समय माथे पधारनो है। आओ जरूर, आओ जरूर। ठीक है। बस, ठीक है।